ग्रां मनवाल। इस ग्रां दी इक पंचायत जिला जम्मू ते दूई पंचायत जिला उधमपुर दे अंतर्गत औंदी ऐ ते इस ग्रां दा विधान सभा क्षेत्र बी द'ऊं विधान सभा क्षेत्रें च बंडोए दा ऐ। ते अज्ज अस मनवाल ग्रां दी थलोड़ा पंचायत दी संस्कृति गी सांझा करने आं। इस ग्रां दी मुक्ख पंछान पांडुएं द्वारा बनाए दे मंदर न, जिदे पर लोकें दी बड़ी आस्था जुड़ी दी ऐ। एह् ग्रां जम्मू उधमपुर राश्ट्री राजमार्ग पर दोमेल थमां सज्जी बक्खी डंसल किशनपुर मनवाल रोड पर बसदा ऐ ते जिला जम्मू कोला एह् ग्रां लगभग 73 किलोमीटर दी दूरी पर ऐ। इस ग्रां च लगभग 1500 दे करीब कुंबे न, जिदे च लगभग 8000 दे करीब बसनीक बसदे न। साक्षरता दा स्तर इस ग्रां च लगभग 85% दे करीब ऐ ते इत्थूं दे लोकें दा मुक्ख पेशा खेतीबाड़ी, निक्का मुट्टा बपार दे कन्नै-कन्नै सरकारी मुलाजमियत ऐ। प्हाड़ी कंढी क्षेत्र दा ग्रां होने करी इस ग्रां दी मुक्ख फसलें च कनक, ज्वार, मक्की ते दालां न। कंढी धार रोड पर बसे दा एह् इक बड़ा गै ऐतिहासिक ग्रां ऐ। ते आओ फ्ही दिखचै ग्रां मनवाल दी सभ्यता, संस्कृति ते भाशा पर आधारित एह् प्रोग्राम। दोस्तो, उधमपुर जिले दा इतिहासिक ग्रां मनवाल। मनवाल दे ग्रां दे बिच अस पुज्जी चुके दे आं और अस दिक्खा ने आं साढ़े पिच्छे इक बड़ा प्राचीन मंदर ऐ। उस मंदर च मत्था टेकियै एह् आस्था दा जेह्ड़ा केंद्र ऐ, आस्था दा प्रतीक ऐ, ओह्दा आशीर्वाद बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशिश करने आं ते फ्ही ग्रां दी संस्कृति, ग्रां दी सभ्यता ते इतिहास बी थुआढ़े कन्नै सांझ करी इस ग्रां गी थुआढ़े कन्नै जोड़ने दी कोशिश करने आं। दोस्तो, ग्रां मनवाल दी मुख्यता पहचान जेह्ड़ा एह् प्राचीन मंदर ऐ, एह्दा केह् इतिहास ऐ, इत्थूं दे लोक जेह्ड़े खड़ोते दे न मौजूद, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै इतिहास थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशिश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? Doctor B D Gupta. Doctor साहब, एह् जेह्ड़ा पिच्छे अस दिक्खा ने आं, बड़ा इतिहासिक मंदर लब्भा दा, केह्ड़ी सदी दा, केह् इतिहास ऐ एह्दा? एह् 11मीं 12मीं सदी दा आखदे न और रिकार्ड्स बी इ'यो ऐ और एह् बड़ा इक आस्था दा प्रतीक ऐ। इत्थें हर नवरात्रें, दोनों नवरात्रें च मेला लगदा ऐ, नवरात्रे मनाए जंदे न और अट्ठें दे अट्ठ नवरात्रे, दोनों नवरात्रें च भंडारे होंदे न और हजारहा लोक बाह्र दा औंदे न। 11मीं सदी च एह् बने दा ऐ, पांडुएं दे टाइम दा कैंह्दे न बने दा ऐ। ते एह्दे बिच देवी देवतें दियां मूर्तियां जेह्ड़ियां न, इतिहास दे मताबक, हिस्ट्री, एज पर हिस्ट्री, एह् बाद च रक्खियां गेइयां न। एह् गुप्तकालीन दे टाइम च होंदा हा एह् ऐसा आर्किटेक्चर, एज पर हिस्ट्री, ते स्टोन एज आखदे उसी। और बहुत बधिया नक्काशी होई दी ऐ। अज्ज इस जमाने बिच एह्दी नक्काशी करना जेह्ड़ी ऐ, मुश्कल ऐ, असंभव ते नेईं ऐ, लेकिन मुश्कल जरूर ऐ। टूरिज्म दे आस्तै बड़ा अच्छी प्लेस ऐ। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, खास करियै ग्रां जेह्ड़ा मनवाल ऐ, एह् लगदा ऐ कि अज्ञातवास जेह्ड़ा पांडवें दा हा, उस बेल्लै उ'नें बड़े सारे इत्थै मंदर देवी देवतें दे बनाए और ओह् जेह्ड़ा नशानियां अज्ज बी लब्भा करदियां। एह् संस्कृति सांझ होआ करदी ग्रां मनवाल दी। हून ग्रां दा होर सैर करने आं, होर टौर लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशिश करने आं। दोस्तो, ग्रां मनवाल दे बिच बड़ी झौंग आह्ला रुक्ख बूह्टा, जिस बूह्टे दे थल्लै अस खड़ोइयै दिक्खा करने आं, भई ग्रां दे माह्नू खड़ोइयै अपने सुख दुख दियां गल्लां सांझ करा करदे न। इक बजुर्ग साढ़े कन्नै खड़ोते दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्ल थुआढ़े तगर पजाने दी कोशिश करने आं। बजुर्ग जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ जी पुरी राम ऐ। पुरी राम जी, किन्नी गै बरेस ऐ? हां जी, मेरी इस बेल्लै उम्र 81 साल ऐ जी। 81 ब'रे जेह्ड़े जिंदगी दे, जी। ओह् पराना बेल्ला जेल्लै चेता करां, बचपन जेह्ड़ा ग्राएं दा, हां जी। बड़ा खु'ल्लापन होंदा हा। हां जी। अपने हस्सना, खेढना, नच्चना, न्हौना, दौड़ना। अज्ज दा बचपन जेह्ड़ा ऐ, ओह् बज्झे दा ऐ। केह् आखना चांह्दे? में महाराज एह् आखना चाह्न्नां कि जेह्ड़ा पैह्ला जीवन था ग्रां दा, ओह् कुछ हद तक अच्छा भी नहीं था, क्योंकि एह् माता दा मंदर जो ऐ, इत्थें लुहाइयें दी दुकानां लगदियां हां, पकौड़ा खाने गी मिलदा हा, जलेबी खाने गी मिलदी नेईं ही, तो मेला लगदा हा, तो अस जलेबी पकौड़ा इत्थें आइयै खंदे हे। जी। और जनानियें गी सुर्खी बिंदी, पाउडर क्रीम लभदी गै नेईं ही। मेले च गै थ्होंदी ही महाराज, ते फ्ही उ'ऐ लेइयै ते जनानियां साल भर बरतदियां हां। ते इस बास्तै हून अजकल इत्थै अस अड्डै जन्ने आं ते जे मर्जी लेई लैचै। जो मर्जी लेई लैने, विकास दी तरक्की ते होआ करदी। इक बजुर्ग जी, एह् पराना बेल्ला हा, आखदे भई घर कोठे खु'ल्ले होंदे हे, पसार खु'ल्ले होने, बाह्र कोई चार दुआरी जेह्ड़ी होनी, अगर कीती दी बी होऐ ते गेट नहीं लगदा। ते गेटा पर रातीं कुतै डंगर मवेशी नहीं अंदर बड़ी जा, कोई कुत्ता बिल्ला नहीं बड़ी जा, ते इक बंदा घरा दा माह्नू जेह्ड़ा ओह् गेटा कोल सोआली ओड़दे हे। अज्ज उल्ट होआ करदा, अज्ज कोठियां बड्डियां न, गेट लग्गे दे, पर अज्ज माह्नुएं कोला बचाने बास्तै कुत्ते लोक पाला करदे, ओह् केह् आखा दे? महाराज, कुत्ते बी ओह् पाला करदे, अस ते पालने आं कुत्ता जेह्ड़ा साढ़ी खेतियै दी राक्खी करदा, ते शैह्रें च पता निं की पालदे न। शैह्रें च लोक आखदे कोई माह्नू निं अंदर आई जा, इस बास्तै कुत्ता रखदे न राक्खी। एह् गल्ल ऐ, ठीक ऐ जी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ भई अज्ज ग्राएं दे दिलें दे दिल खु'ल्ले न। ग्राएं दे लोकें दे बिच खास करियै इन्नी दिलें च जगह ऐ, कोई अतिथि बी चली आवै ते उसी अपने घर दे बिच बड़े आदर सत्कार कन्नै रखदे न। पर शैह्रें दे बिच अपना बी कोई आई जा ते गेटा दे बाह्र कुत्ता ब'न्नी ओड़दे, कोई माह्नू अंदर निं आई जा। एह् पराने लोक हे जेह्ड़े गेटा दे कोल अपना कोई माह्नू सोआलदे हे, कोई जानवर निं अंदर आवै। पर अज्ज उल्ट होआ दा कि जानवर गी खटैरदे, कोई माह्नू अंदर निं आई जा। एह् गल्लबात दी संस्कृति सांझी होआ करदी दोस्तो। हून ग्रां दी होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं।